अज्ज देश भर च राष्ट्रपिता महात्मा गांधी होरें गी उंदी जयंती उप्पर श्रद्धांजलि अर्पित कीती जा दी ऐ। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च बी राष्ट्रपिता होरें गी जयंती उप्पर उनेंगी श्रद्धांजलि दित्ती जा दी ऐ। जम्मू दे सतवारी चौक च बी भाजपा पासेआ इक समारोह दा आयोजन कीता गेआ, जित्थै राष्ट्रपति दी प्रतिमा उप्पर फुल्ल अर्पित करियै उनेंगी श्रद्धांजलि दित्ती गेई। श्रद्धांजलि समारोह च स्थानीय पार्षद पवन सिंह, सांसद जुगल किशोर, पूर्व डिप्टी सीएम कविंदर गुप्ता, भाजपा नेता अनिल सेठी समेत बाकी लोक बी मौजूद रेह्। गांधी जयंती उप्पर सफाई अभियान चलाइयै स्वच्छता दा संदेश बी दित्ता गेआ। उत्थै गै देश दे दूए प्रधानमंत्री लाल बहादुर शास्त्री होरें गी बी इस दौरान श्रद्धांजलि दित्ती गेई। राष्ट्रपिता महात्मा गांधी की इस जयंती पर मैं सभी देशवासियों को मुबारकबाद देता हूं। अहिंसा परमो धर्मा, इस प्रकार का मंत्र अपना करके उन्होंने हिंदुस्तान को आज़ादी दिलाई थी। और आज जो स्वदेशी या आत्मनिर्भर भारत की बात भारतीय जनता पार्टी करती है, उसका अर्थ यही है कि ये गांधी जी की जो सोच थी, गांधी जी को मानसिकता थी, उसको हम आगे बढ़ा रहे हैं। श्रीमान स्वर्गीय लाल बहादुर शास्त्री जी, जिनको देश के प्रधानमंत्री के रूप में ज़्यादा समय नहीं मिला, लेकिन जिस हिसाब से उन्होंने पाकिस्तान से जंग लड़के अपने एक कठोर जो नेतृत्व था, उसका प्रमाण दिया, वो भी आज उनको भी हम याद कर रहे हैं। गांधी जी, आदरणीय शास्त्री जी और आज लाला हंसराज महाजन जी का भी जन्मदिन है। ये सभी जो महापुरुष थे, इनको हमेशा हम इसी प्रकार से याद करते रहें, ऐसी आने वाली पीढ़ी को भी मैं कहता हूँ। भारत में गांधी जी का जो संदेश है, माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में 2014 के बाद एक विशेष अभियान शुरू हुआ कि मेरा भारत कैसे स्वच्छ और स्वस्थ रहे। इसका बीड़ा उठाते हुए भारतीय जनता पार्टी का प्रत्येक कार्यकर्ता, और आज 2 अक्टूबर को गांधी जयंती में इस सतवारी चौक में हम सब मंडल की टीम और डिस्ट्रिक्ट की टीम ने मिलजुल के यहाँ पे सफाई का कार्यक्रम रखा और साथ में सबसे पहले यहाँ पे महात्मा गांधी जी को दूध से नहलाया गया, पुष्प वर्षा की गई और उनका जो एक संदेश पूरे भारतवर्ष में शुरू से रहा है कि मेरा देश स्वच्छ रहे, स्वस्थ रहे, उनकी नीतियों पे आगे बढ़ते हुए प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी से कदम से कदम मिलाते हुए इस देश को स्वच्छ और स्वस्थ रखने के लिए हम अपील करते हैं समाज से, आपके माध्यम से, कि अपना मेरा भारत कैसे स्वस्थ रहे, स्वच्छ रहे, इसकी कामना करते हुए आज 2 अक्टूबर को महात्मा गांधी जी की जयंती पे सबको मुबारक और खासकर लाल बहादुर शास्त्री जी। देखिए, जय जवान जय किसान। एक तरफ किसान, एक तरफ जवान, जो सीमा की प्रहरी है, हमारे देश की रक्षा करते हैं। आज उनका भी जन्मदिन है, इसलिए उस प्रधानमंत्री जी को भी आज हम मुबारक देते हैं। वो हमारे बीच नहीं हैं, लेकिन उनका दिया हुआ नारा आज भी हमारे दिलो और दिमाग में है। उत्थें गै जम्मू च गांधी ग्लोबल फैमिली J&K पासेआ गांधी जयंती ते अहिंसा दिवस मनाया गेआ। इस दौरान राष्ट्रपिता होरें गी गांधी ग्लोबल फैमिली J&K दे सदस्यें नमन करी श्रद्धांजलि दित्ती ते शपथ लैती जे ओह् महात्मा गांधी दे विचारें दा अनुसरण करङन। इस दौरान युवाएं गी नशे दी लत्त कोला दूर रौह्ने दी अपील बी कीती गेई। उत्थें गै ग्लोबल फैमिली दे जनरल सैक्रेटरी बशीर अहमद होरें गांधी ग्लोबल फैमिली दे बारे च जानकारी दित्ती। सब जानते हैं कि सत्य और अहिंसा का पाठ हमें महात्मा गांधी जी ने पढ़ाया और हम उसी मार्ग पर आगे प्रशस्त हो रहे हैं और आज भी हम उनके प्रिंसिपल्स को फॉलो कर रहे हैं। लेकिन अब धीरे धीरे देख रहे हैं कि हमारे देश में, बल्कि अगर जम्मू कश्मीर की बात करें, कि नशे की आदत जो है वो हमारे युवा वर्ग में बढ़ती जा रही है। और अक्सर कहते हैं कि यदि युवा का भविष्य, अगर हम देश का भविष्य देखना चाहते हैं तो हमारा युवा जो है वो सही रास्ते पर चलना चाहिए। तो आज इस दिन पर हम अपने युवा को भी ये संदेश देना चाहेंगे गांधी ग्लोबल फैमिली की तरफ से कि नशे की इस लत से दूर रखिए और अपने आप को बचाकर अगर आप रखेंगे तभी आप अपने देश को, अपने समाज को और अपने परिवार को भी बचा पाएंगे और उनकी उन्नति कर पाएंगे। गांधी ग्लोबल जो है एक ऑर्गेनाइजेशन है जो कि यूनाइटेड नेशंस के साथ नेक्स्ट 15 इयर्स के पार्टनर हैं और इसके जो प्रेसिडेंट हैं, नेशनल प्रेसिडेंट जनाब गुलाम नबी आज़ाद साहब हैं और नेशनल वाइस प्रेसिडेंट पद्मश्री डॉक्टर आर वर्मा साहब हैं। और डॉक्टर वर्मा साहब ही प्रेसिडेंट हैं गांधी ग्लोबल फैमिली J&K के भी। और जम्मू कश्मीर में Gandhi Global Family Peoples to People Contact, Peace, Development और जितने भी यूनाइटेड नेशंस के सस्टेनेबल गोल्स हैं, उनके लिए पिछले 32 ईयर्स से काम कर रही है। और इस दीवाने आम में पिछले 32 सालों से गांधी ग्लोबल फैमिली महात्मा गांधी की बर्थ एनिवर्सरी और डेथ एनिवर्सरी जो है, हमेशा मनाती आई है, जिसमें या हमारी स्टेट की एडमिनिस्ट्रेशन, यूटी की administration, bureaucracy, schools, private sectors सभी जो है इसमें पार्ट प्ले करते हैं, महात्मा गांधी को श्रद्धांजलि देते हैं और महात्मा गांधी जी के बताए हुए रास्ते पर चलने के लिए लोगों को प्रेरणा देते हैं। सेवा पखवाड़े दे आखिरी दिन गांधी जयंती दे अवसर उप्पर हीरानगर म्युनिसिपल कमेटी दी पासेआ कस्बे च वॉक एंड जागरूक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च हीरानगर म्युनिसिपल कमेटी दे अध्यक्ष एडवोकेट विजय शर्मा समेत तमाम वार्डें दे सभासदें ते कमेटी दे ईओ अमित शर्मा होरें हिस्सा लैता। इस अवसर उप्पर म्युनिसिपल कमेटी दे अध्यक्ष एडवोकेट विजय शर्मा होरें गलाया जे राष्ट्रपिता महात्मा गांधी होरें गी स्वच्छता पसंद ही ते अज्ज उंदी जयंती उप्पर स्वच्छता पखवाड़े दे अंतिम दिन हीरानगर दे मुख्य बाजार च सफाई अभियान चलाया जा दा ऐ ते उत्थें गै लोकें गी स्वच्छता दे प्रति जागरूक बी कीता जा दा ऐ। महात्मा गांधी जी का जन्म दिवस है और सबको पता है कि उनको जो है सफाई बहुत पसंद थी। तो हमारे ये एलजी प्रशासन की तरफ से, सरकार की तरफ से एक जो स्वच्छता पखवाड़ा मनाया जा रहा है, तो आज उसका जो है आखिरी दिन है। तो एक लोगों को मैसेज देने के लिए, संदेश देने के लिए हमारे जितने भी पार्षद हैं, हमारे एग्जीक्यूटिव ऑफिसर हैं, बाकी एम्प्लॉयज़ हैं, सफाई कर्मचारी हैं, जितने भी कर्मचारी हैं और बाकी जो जहाँ के शहरी हैं, हम मिलकर एक हमने ये अभियान शुरू किया था, नीचे जो हमारा ओल्ड थाना वहाँ चौक से और ये वहाँ तक हमारा जो ऑफिस है वहाँ कल्मिनेट होगा। तो इसके माध्यम से यही हम संदेश देना चाहते हैं, खासतौर से जो हमारी म्यूनसिपैलिटी में लोग रहते हैं, कि कम से कम पूरा प्रयास कीजिए। कमेटी का दायित्व तो है, हम तो करेंगे ही, हमारे सफाई कर्मचारी करेंगे, पर हर एक का दायित्व बनता है कि अपने घर को और अपने घर के बाहर आस पड़ोस में जितने हमारा शहर है, इसको साफ रखने, स्वच्छ रखने में अपना वो जो है योगदान दें। उत्थें गै बिश्नाह च म्युनिसिपल कमेटी थमां गांधी जयंती उप्पर प्लॉगिंग ड्राइव दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च म्युनिसिपल कमेटी दे ईओ अजय सांगड़ा समेत वार्ड दे तमाम सभासदें हिस्सा लैता। प्लॉगिंग ड्राइव थमां जित्थै इ'नें लोकें च बजारें च साफ सफाई दी कीती गेई, उत्थें गै लोकें गी स्वच्छता दा पाठ बी पढ़ाया गेआ। स्वच्छता पखवाड़ा मनाया जा रहा है। जितनी भी अर्बन लोकल बॉडीज हैं, 22 सितंबर से लेकर के 2 अक्टूबर तक। तो आज 2 अक्टूबर को आज इसका कल्मिनेटिंग डे था। तो आज हमने ये प्लॉगिंग ड्राइव रखी है, सब म्यूनसिपैलिटीज में मनाई जा रही है। प्लॉगिंग ड्राइव में हमारा ये साथ साथ में वॉक करते करते हमने जो भी ट्रैश है, जो गार्बेज है, जो लिटर्स है, इधर उधर जो बिखरा पड़ा होता है, तो ये उठा के हम इकट्ठा कर रहे हैं। मकसद इसके पीछे यही है कि जो चेंज इन बिहेवियर चाहिए, जो हर एक के, जो हमारा उसका ना परिवर्तन आना ज़रूरी है। हर एक को मैसेज आना चाहिए कि स्वच्छता खाली एक डिपार्टमेंट का या किसी एक वर्ग का काम नहीं है, सबके लिए ज़रूरी है उसमें पार्टिसिपेशन। हर एक वर्ग को, हर एक इंसान को स्वच्छता को मेंटेन करना ज़रूरी है। पवित्र शारदी नवरात्रें दे सतवें दिन अज्ज मां दे सतवें स्वरूप मां कालरात्रि दी आराधना कीती जंदी ऐ। जम्मू ते इसदे आस्सै-पास्सै स्थित मां दे मंदरें च अज्ज बी सवेरे कोला गै श्रद्धा दा सैलाब उमड़ना शुरू होई गेआ हा, जित्थै लोकें पूजा अर्चना करी धर्म दे प्रति अपनी आस्था जताई ते अपने-अपने परिवारें दी सुख समृद्धि दी मन्नतां मंगियां। जम्मू दे बाहू फोर्ट स्थित मां काली दे मंदर च श्रद्धालुएं दी सुविधा दे कन्नै-कन्नै सुरक्षा दे बी पुख्ता बंदोबस्त कीते गे हे। मंदर परिसर मां दे जयकारें कन्नै गूंजा दा ऐ। उत्थें गै बाहरी राज्यें दे श्रद्धालु बी शीश नवाने इत्थें पुज्जा करदे न। जय माता की। आज सप्तम नवरात्र माँ कालरात्रि के निमित्त कालरात्रि माता आप सब भक्तों का कल्याण करें, आप सब भक्तों की मनोकामना पूर्ण करें। जय त्वं देवी चामुंडे, जय भूतातिहारिणी, जय सर्वगते देवी कालरात्रि नमोस्तुते। अंधकार का नाश करने वाली माँ कालरात्रि माता दुर्गा के आज सातवें नवरात्रे में कालरात्रि के रूप में जानी जाती है। सातवें नवरात्रे में माँ के इस रूप की पूजा करके आशीर्वाद पाया जा सकता है। इनका श्याम वर्ण है और इनके सिर में जो बाल हैं वो बिखरे हुए हैं, गले में बिजली की भांति चमकती हुई माला है। माता का ये रूप अपने भक्तों के शत्रुओं का दमन करने के लिए है और ऊपर उठे हुए दाहिने हाथ से भक्तों को वर देती हुई एवं नीचे वाले हाथ से अभय मुद्रा में ये, जिसमें वे अपने भक्तों को निर्भय रहने का आशीर्वाद प्रदान करती हैं। ऐसी वे माँ कालरात्रि माता आप सब भक्तों का कल्याण करें, आप सब भक्तों की मनोकामना पूर्ण करें। मेरा नाम ज्योति जम्वाल है, मैं सैनिक कॉलोनी से हूँ। आज सातवां नवरात्रा है और यहाँ पे माता रानी के दर्शनों के लिए काफ़ी भीड़ इकट्ठा हुई है और आज कालरात्रि माता जी का नवरात्रा है, तो माँ ने हमें सब कुछ दिया है, माता रानी की मेहर है। जय माता दी। मेरा नाम मनीषा शर्मा है, मैं अरनिया आर एस पुरा से आई हूँ माँ के दर्शन के लिए। नवरात्रों में दूर से, नवरात्रों में एक ही बार आते हैं। जय माता दी, बड़ी कृपा बनी हुई है इनकी हमारे ऊपर। जय माता दी। मेरा नाम है सचिन। सचिन जी, क्या कहेंगे आज सातवां नवरात्र? दिक्खो जी, बड़ी खुशी ही माता दे चरणें च। बड़े लोक आए इत्थै, काफी लोकें माता दे दर्शन कीते, बड़े दूर दूर दे लोक आए, भंडारे लग्गे इत्थै। ते अस ते इ'यै आखने कि माता दी प्रार्थना करें, सारे ठीक ठाक रक्खें, बच्चे के स्याने के। ते बाकी ओह् आखदे जय माता दी, बोल सांचे दरबार की जय। रश किन्ना है अज्ज? दिक्खो, बड़ा रश ऐ, कसम से आए आं कि माता दी किरपा कन्नै पुज्जी गे इत्थै वैसे। वैसे कोई बी निं, अज्जकल जेह्ड़ा टाइम चला दा वैसे कि एह् आखदे कि एह् चोर बगैरा, उग्रवाद बगैरा, इं'दी माता दी किरपा रानी ऐ। दिक्खो कि पाप बी ऐ ते नाश बी होदा। एह्दे दरबार च कोई खाल्ली निं जंदा ऐ। ते बाकी एह् माता दी प्रार्थना करने कि सारे ठीक ठाक रक्खो जी। ते हर साल आंदे र'वो, माता दी प्रार्थना कि हर साल आंदे र'वो। मीरां साहिब ब्लाक दे टाली मोड़ इलाके च स्थानीय लोकें शराब दी दकानां खोलने दा कड़ा विरोध जताया। स्थानीय लोकें डिस्ट्रिक्ट गुरुद्वारा प्रबंधक कमेटी दे प्रधान रणजीत सिंह ठोरा हुंदी अगुवाई च इसदे विरोध च जम्मू आर एस पुरा रोड बंद करी विरोध प्रदर्शन कीता। रोड दे बंद होने कन्नै मते चिरे तगर यातायात प्रभावत रेहा। मौके पर पुज्जे दे एसपी साउथ ते एसडीपीओ आर एस पुरा दे आश्वासन दे बाद लोकें अपना प्रदर्शन खत्म कीता। ਤੇ ਜੋ ਮੀਰਾਂ ਸਾਹਿਬ ਆਪਣਾ ਟਾਹਲੀ ਮੋੜ ਸਿੰਬਲ ਲਿੰਕ ਰੋਡ ਦੇ ਵਿੱਚ ਜਿਹੜੀ ਇੱਕ ਵਾਈਨ ਸ਼ਾਪ ਖੁੱਲ੍ਹਣ ਜਾ ਰਹੀ ਸੀ, ਜਿਹਦੇ ਵਿੱਚ ਦੋ ਗੁਰਦੁਆਰਾ ਸਾਹਿਬ ਤੇ ਉਹਦੇ ਨਾਲ ਤਿੰਨ ਸਕੂਲ ਜਿਹੜੇ ਆਉਂਦੇ ਨੇ, ਔਰ ਪੂਰੀ ਪਬਲਿਕ ਨੇ, ਜਿਹੜੀ ਇੱਥੋਂ ਦੇ ਸਥਾਨਕ ਲੋਕ ਨੇ, ਜਿਹੜੇ ਆਲੇ ਦੁਆਲੇ ਰਹਿਣ ਵਾਲੇ ਮਹੱਲਾ ਦੇ ਲੋਕ ਨੇ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਇਹ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਕੀਤਾ, ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਕਿ ਸਾਡੇ ਇਸ ਮਹੱਲੇ ਵਿੱਚ ਇਸ ਰੋਡ ਦੇ ਉੱਤੇ ਜੋ ਕੋਈ ਵੀ ਵਾਈਨ ਸ਼ਾਪ ਜਾਂ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਨਸ਼ੇ ਦਾ ਕੋਈ ਵੀ ਕੇਂਦਰ ਖੋਲ੍ਹਿਆ ਜਾਏ, ਤੇ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਪਬਲਿਕ ਦਾ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਹੋਇਆ। 2-2.5 ਘੰਟੇ ਸਾਡਾ ਇਹ ਰੋਡ ਜਾਮ ਰਿਹਾ ਔਰ ਇਹਦੇ ਵਾਸਤੇ ਪਬਲਿਕ ਨੂੰ ਵੀ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਇਨਕਨਵੀਨੀਅੰਸ ਹੋਇਆ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਕੋਈ ਵੀ ਆਵਾਜ਼ ਬੁਲੰਦ ਕਰਨੀ ਹੁੰਦੀ ਹੈ, ਆਵਾਜ਼ ਤਾਂ ਹੀ ਬੁਲੰਦ ਹੁੰਦੀ ਹੈ ਜਦੋਂ ਕੋਈ ਪ੍ਰੋਟੈਸਟ ਕਰੀਏ। ਔਰ ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਸਾਡੇ ਐਡਮਿਨਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਨੇ ਇੱਕ ਬਹੁਤ ਵੱਡਾ ਪੋਜ਼ਿਟਿਵ ਰੋਲ ਪਲੇ ਕਰਕੇ ਐਸਪੀ ਸਾਊਥ ਆਏ ਨੇ, ਡੀਐਸਪੀ ਆਰ ਐਸ ਪੁਰਾ, ਐਸਐਚਓ ਮੀਰਾਂ ਸਾਹਿਬ, ਇਹਨਾਂ ਸਾਰਿਆਂ ਨੇ ਮਿਲ ਜੁਲ ਕੇ ਪਬਲਿਕ ਨੂੰ ਨਾਲ ਲੈ ਕੇ ਤੇ ਜੋ ਇਹ ਕਾਰਜ ਸੀ, ਇਹਨੂੰ ਫਾਈਨਲ ਕੀਤਾ ਔਰ ਡੀਸੀ ਮੈਡਮ ਦੇ ਆਰਡਰ ਆਏ ਕਿ ਇਸ ਦੁਕਾਨ ਨੂੰ ਖਾਲੀ ਕਰ ਦਿੱਤਾ ਜਾਏ ਔਰ ਇਹ ਸਾਰਾ ਜਿਹੜਾ ਇੱਥੇ ਸਮਾਨ ਸੀ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਸ਼ਿਫਟ ਕਰ ਦਿੱਤਾ। काफ़ी बड़ा प्रोटेस्ट रहेगा और यहाँ सब लोगों की डिमांड है कि यहाँ पे वाइन शॉप नहीं खुलनी चाहिए, क्योंकि ये सारा रेजिडेंशियल एरिया है और साथ ही हमारे यहाँ पे गुरुद्वारा साहब हैं और हमारी सब आस्था इस जगह से जुड़ी हुई है। तो हमने पहले भी इसके लिए प्रोटेस्ट किया था कि ये जो एरिया है हमारा टाली मोड़ का एरिया, यहाँ पे वाइन शॉप के लिए हमने पहले भी बड़ी ऑब्जेक्शन की थी। तो पहले भी इन्होंने यहाँ से मना किया था, आज फिर इन्होंने ये पहल की है। हम इसका कड़ा विरोध करते हैं, क्योंकि हमें यहाँ पे वाइन शॉप नहीं चाहिए, क्योंकि यहाँ के जितने भी यहाँ लोकल लोग हैं, ये सब इसके अगेंस्ट हैं। क्योंकि हमारा, मैं पहले भी जैसे आपको बता रहा हूँ कि हमारा गुरुद्वारा साहब यहाँ पे नज़दीक है, दूसरा गुरुद्वारा टाली मोड़ है, हमारा स्कूल यहाँ बच्चों का नज़दीक है, इसलिए सोसाइटी में ये बुरा असर पड़ेगा। इसलिए हमारा सबका ये मानना है कि यहाँ वाइन शॉप नहीं होनी चाहिए। पंजाब पुलस दी एसटीएफ टीम ने पुंछ जिले थमां इक नशा तस्कर गी नशे दी खेप समेत हिरासत च लैता। जानकारी दे अनुसार पिछले दिन दोपैहर बाद पुख्ता जानकारी उप्पर पंजाब पुलस दी टीम ने पुंछ नगर च इक विशेष अभियान दे दौरान जिले दे सीमावर्ती खेतर किरनी थमां इक तस्कर गी 5 किलोग्राम मादक पदार्थ दे कन्नै हिरासत च लैता, जिदे बाद पंजाब पुलस तस्कर गी पूछताछ दे लेई अपने कन्नै लेई गेई। हिरासत च लैते गे आरोपी दी पंछान निजामुद्दीन पुत्र क्यामुद्दीन निवासी किरनी पुंछ दे रूपै च कीती गेई ऐ। पिछले केई सालें थमां हरबंस भल्ला एजुकेशन ट्रस्ट गरीब ते जरूरतमंद बच्चें दी लगातार मदद करा दी ऐ। ट्रस्ट थमां जित्थै गरीब बच्चें गी शिक्षा दे लेई स्कालरशिप दित्ती जंदी ऐ, उत्थें गै बच्चें गी बेल्ले-बेल्ले उप्पर कताबां ते शिक्षा कन्नै जुड़े दा बाकी समान बी उपलब्ध कराया जंदा ऐ। इस कड़ी च ट्रस्ट थमां मौजूदा आधुनिक दौर च ऑनलाइन शिक्षा दे लेई गरीब बच्चें गी स्मार्टफोन उपलब्ध कराए जा दे न। अपने इस उद्देश्य गी पूरा करने दे लेई हरबंस भल्ला एजुकेशन ट्रस्ट दे मैनेजिंग ट्रस्टी कुनील भल्ला होरें 30 छात्रें च स्मार्टफोन वितरित कीते। गलांदे चलचै जे हाली तक ट्रस्ट 250 गरीब छात्रें गी स्मार्टफोन उपलब्ध करवाई चुके दा ऐ। जब कोरोना आया ना, तो हमारी जो ट्रस्ट है हरबंस भल्ला एजुकेशन ट्रस्ट, बच्चों को पढ़ाई में हेल्प करती है, स्कॉलरशिप भी देती है, प्लस उनके लिए ट्यूशन्स और हम विलेजेस में करते थे अरेंज। जब ये कोरोना आया तो हमने फिर ऑनलाइन शुरू कर दिया। तो हमारे जो बच्चे हैं, ये पुअरेस्ट फैमिली से आते हैं, तो हमने देखा कि इनके पास तो स्मार्टफोन ही नहीं है, तो स्मार्टफोन नहीं होंगे तो ये ऑनलाइन क्लासेस नहीं हो सकती। तो इनकी हमने क्लासेस शुरू की और जैसे जैसे ही बच्चे को हमने स्टार्ट करना शुरू किया, हमने बच्चों को मोबाइल भी देने शुरू कर दिए। तो हमारे डोनर जो हैं, उन्होंने भी एग्री किया, अंडरस्टैंड किया कि भाई, ये इसके बिना इनकी पढ़ाई चल नहीं सकती। तो कोरोना के टाइम पे हमने ये ऑनलाइन क्लासेस शुरू की। हमने 200 मोबाइल उस टाइम दिया बच्चों को। उसके बाद हम 20 मोबाइल हमने फिर बीच में दिए और आज हमने 30 मोबाइल्स और दिए। शेरे डुग्गर लाला हंसराज महाजन होरें गी उंदे 156वें जन्मदिन उप्पर याद कीता गेआ। जम्मू सेंट्रल महाजन सभा पासेआ जम्मू च इक कार्यक्रम दा आयोजन कीता गेआ, जेह्दे च भाजपा नेता ते पूर्व उपमुख्यमंत्री कविंदर गुप्ता ते सभा दे सदस्यें शेरे डुग्गर लाला हंसराज महाजन हुंदी प्रतिमा उप्पर माल्यार्पण करी उनेंगी श्रद्धा दे सुमन अर्पित कीते। आज लाला हंसराज महाजन जी, जो एक प्रसिद्ध समाज सुधारक और राष्ट्रपुरुष और इसके साथ ही महाजन सभा के संस्थापक थे, उनके जन्मदिवस पर मैं सभी को मुबारकबाद देता हूं। आज तीन महापुरुषों का जन्मदिन है, गांधी जी, शास्त्री जी, लाला हंसराज जी। ये तीनों स्वदेशी, स्वावलंबी और इन विषयों को लेकर के इन्होंने हमेशा समाज के लिए काम किया, समाज में कुरीतियाँ खत्म करने के लिए काम किया। मैं अपने आप को भाग्यशाली समझता हूँ कि इस कार्यक्रम में आकर के उनको श्रद्धांजलि देने का कार्यक्रम मिला। आज हम उनके जो पैतृक गांव है, वहाँ पर भी जाकर के श्रद्धांजलि देंगे। डुग्गरनामे च फिलहाल इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।